मैंने एक हफ्ता पहला एक कविता लिखी, 3 दिन लगे मुझे उसको लिखने में। मैंने जतिन भाई से भी जिक्र करा था। तो मेरी जो कविता की पंच लाइन थी, उसके बाद मैंने ये गाना सुना, वो पंच लाइन बिल्कुल उससे मैच खा रही है। अब कई जने न्यू सोचेंगे कि उसकी कॉपी मार रखी, लेकिन उसकी कॉपी है नहीं। लेकिन मैं मेंशन कर देना चाहूँगा उस गाने को कि दिल के भीतर घणे राज सैं, आज तन्नै बताणा चाहूँ हूँ। भगवान धोरै घणे दिन हो लिए, तन्नै मेरी याद दुआणा चाहूँ हूँ। माँ, तू बता दे नै, तू कौन सा तारा है, आज तन्नै मैं तोड़ के ल्याणा चाहूँ हूँ। माँ, इब सवेरे बखत तै उठ ल्यूँ हूँ, इब वारी तक ना सोता, सो के भी के करूँ? ए रे उठ ले, नू कह के कोई जगाण आळा ना होता। माँ, आज घरां एसी लाग रह्या है, फिर भी उसकी हवा ना भाती। अर तेरी चुन्नी की बाळ अर तेरे गोड्यां में जो नींद आया करती, इब वा नींद ना आती। अर तेरी कोयल जिसी बोली में तू लोरी सुणाया करती, के तेरी कोयल जिसी बोली में तू लोरी सुणाया करती, एक बार फेर तेरी गेल वा लोरी गाणा चाहूँ हूँ। माँ, तू कौन सा तारा है, तन्नै मैं तोड़ के ल्याणा चाहूँ हूँ। के माँ, इब महंगे महंगे होटलां में जाके मैं घणे पीसे खोऊँ हूँ, इन मतलबी लोगां के बीच में मैं तन्नै याद करके रोऊँ हूँ। पिज्जा, बर्गर, एंड बैंड, बेरा नी के के आगे धरया रह है, उस बटर नान के बीच में मैं तेरी सुक्की रोटी टोहूँ हूँ। कि यो गंद खा के मेरा पेट तो भर जा है, यो गंद खा के मेरा पेट तो भर जा है, पर तेरे हाथ की बुड़की खा के मैं मेरी आत्मा नै छिकाणा चाहूँ हूँ। माँ, तू बता दे नै, कौन सा तारा है, मैं आज तन्नै तोड़ के ल्याणा चाहूँ हूँ। माँ, इब किसे टाइम आऊँ अर किसे टाइम जाऊँ, कोए रोकण आळा ना है। दिन छिपण तै पहला घरां मर लिए, नू कह के कोए टोकण आळा ना है। जब जी करे मंदिर अर जब जी करे ठेके पे जाऊँ हूँ, कोए हक जताण आळा कोनी। के चीज आच्छी है, के चीज माड़ी है, कोए बताण आळा कोनी। जब मैं घरां वारी आया करता, तू गुद्दी में मारया करदी। के जब मैं घरां वारी आया करता, तू गुद्दी में मारया करदी। मैं वो ए रैपटा फेर खाणा चाहूँ हूँ। माँ, तू कौन सा तारा है, मैं तन्नै तोड़ के ल्याणा चाहूँ हूँ। ये इस पोएम की आखिरी की कुछ पंक्तियाँ, ये मैंने अपने ख्याल लिखे हैं, आपको अच्छे लगेंगे। कि माँ, मेरा ब्याह हो लिया, तेरी बहू बस एक ए बात कह रही है, और तो सारी चीजां के ठाट हैं, बस एक माँ की कमी रह रही है। इब तू ए बता, उसनै मैं कुकर समझाऊं, जो इस दुनिया तै जा लिया, दोबारा उसनै कुकर ल्याऊं। या बात रोज मन्नै भीतर तै खावै है, अर आखिर में मेरे तो एक ए बात समझ में आवै है। ध्यान से सुनना, या बात मन्नै भीतर तै खावै है, अर आखिर में मेरे एक ए बात समझ में आवै है कि माँ, तू मेरी बेटी बन के आ जा। माँ, तू मेरी बेटी बन के आ जा, जितने लाड तन्नै मेरे करे, मैं उतने लाड तेरे लड़ाणा चाहूँ हूँ। माँ, तू कौन सा तारा है, मैं तन्नै तोड़ के ल्याणा चाहूँ हूँ। बहुत बहुत शुक्रिया। कि ध्यान तै सुन ले बात मेरी, तू आज तन्नै समझाऊं मैं। के ध्यान तै सुन ले बात मेरी रै, आज तन्नै समझाऊं मैं। लाख टके की बात रै स्याणी, धोरै बैठ बताऊं मैं। नासमझी की जलती आग में अपनी रोटी सेकेगा, अर अपने घर की कह्या सुणी में गाम तमाशा देखेगा। अपने घर की कह्या सुणी में गाम तमाशा देखेगा। अरे कदसी जूता बाजे इनके गाम बाट में रह्या करे, एक की दो लावण आळा बस इसे आंट में रह्या करे। वो आच्छी भूंडी कह्या करे, अपणा बण के फेटेगा, अर अपणे घर की कह्या सुणी में गाम तमाशा देखेगा। तेरा भोळापण का फायदा ठा के इसा माणस भी आवेगा, हमदर्दी का खेल दिखा के घर में सेंध वो लावेगा। मौके का फायदा ठावेगा, तेरे कांधे हाथ वो टेकेगा, अर अपणे घर की कह्या सुणी में गाम तमाशा देखेगा। राड़ होए तै बाड़ खरी सै, बड़े रै बूढ़े कह्या करें, उसे पेड़ के फल लागे जो गर्मी सर्दी सह्या करे। कलेश जड़ै भी रह्या करे, उड़ै टोटा आके बैठेगा, अर अपणे घर की कह्या सुणी में गाम तमाशा देखेगा। आपस में दोनुआं नै मिलके जिंदगी गेल बिताणी सै, होती जाती रह्या करे, क्यूँ दूसरे तै ही सुनाणी है। या जिंदगी ठंडा पाणी है, को तेजाब बना के फेंकेगा, अर अपने घर की कहा सुनी में गाम तमाशा देखेगा। के रूखी सूखी जिसे मिलेगी, मिल बांट के खा ल्यांगे। कह सोनू नारनौंदिया, मिलके दोनों मन समझा ल्यांगे। बाकी ऊपर आला देखे, कौन मिटा दे लेखे का, अर अपने घर की कहा सुनी में गाम तमाशा देखेगा, अपने घर की कहा सुनी में गाम तमाशा देखेगा।